नमो रत्नत्रयाय, नमः श्री गुरुवज्रसत्त्वाय। मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें झीसं मिलारेपाया चाहिँ बाकिया भाग चाहिँ कनायंके। म्हिगः चाहिँ झी मिलारेपां न्हापायाम्ह गुरुथाय् चाहिँ लिहां वयाः प्वँया वा वय्‌काः बाली नष्ट यायेगु चाहिँ विद्या चाहिँ सय्‌कल। अले दर्मा धइम्ह चाहिँ पासाया चाहिँ साथ कयाः थःगु गां क्यांगचाय् वनाः चाहिँ पहाडया चाहिँ च्वकाय् माःगु चाहिँ फुक्क चाहिँ सामानत चाहिँ ज्वरय् यानाः अन चाहिँ व गामय् अपाय्‌सकं बांलाक चाहिँ सयेधुंगु अन्न बाली हे नष्ट जुइक चाहिँ प्वँ वा दाय्‌काः बाली नष्ट यानाबीगु। अनं लिपा चाहिँ गामय् चाहिँ तसकं हाहाकार मचे जुल, सकसिनं चाहिँ ख्वयाः विलाप यात। अले लिपा अन थासं चाहिँ थःगु गुरुं तुं लिहां वःबलय् गामय्‌तय्‌सं लिना हल। थः न्हापालाक चाहिँ वल, लिपा पासा चाहिँ लिपा वल। अले निम्हं चाहिँ अन चाहिँ लिहां वयाः बिस्युं वयाः छगू चाहिँ अन भोज दुथाय् चाहिँ भ्वय्‌थाय् चाहिँ निम्हं नापलात। अले नापलानाः चाहिँ गुरुथाय् वनाः जिमिगु चाहिँ ज्या सिधय्‌काः वया धकाः चाहिँ निवेदन यात। अनं लिपा चाहिँ मिलारेपाया थःगु चाहिँ पाप कर्म, थःगु चाहिँ जीवनय् 35म्ह धइथें चाहिँ प्राणीपिनिगु चाहिँ प्राण काःगु, उलिमछि चाहिँ बाली नष्ट यानाः चाहिँ बीगु, इमिगु मेहनत परिश्रम सितिं वंक तसकं नुगः मछिन, ख्वये मास्ति वल। उलिमछि चाहिँ जिं पाप याये धुन, पाप गथे यानाः न्हंके, पाप न्हंके मफुत धाःसा चाहिँ दुर्गति वनी, पतन हे जुइ। अथे जुयाः निंतिं भिंपिं धर्मया अभ्यास याइपिं गुरुपिं सेवन याः वने, गुरुपिं नापलाः वने धकाः चाहिँ मनय् सोच तयाच्वन। थःत चाहिँ प्वँ वा वय्‌केगु स्यनाब्यूम्ह गुरुया नं अथे हे मति, निम्हय्‌सिगु चाहिँ धारणा मिले जुसेंलि व गुरुं का थ्वपागा, छं आः भिंगु लँपुइ वनेगु जूसा थन हे क्वसं चाहिँ च्वंम्ह महासन्धि चाहिँ विषयलय् वज्रयानया तःधंगु अभ्यास दुम्ह गुरुथाय् हुँ धकाः चाहिँ गुरुथाय् वनेत माःगु कोसेली खा नयेगु चाहिँ नसा त्वसा चाहिँ मिले यानाबिल। व ज्वनाः चाहिँ महासन्धि स्यनीम्ह चाहिँ गुरु नापलाः वन। अले गुरुं चाहिँ धन्दा काये म्वाः, पाप छं अवश्य छं न्हंके फइ। अभ्यास यानाः चाहिँ तसकं च्वय् बोधिसत्व भूमि थ्यंक चाहिँ छं थ्यंके फइ। आपाः मेहनत ला तुइ म्वाः, तसकं चाहिँ तःधंगु चाहिँ थ्व महासन्धि धइगु अनुत्तर योग खः। सुथय् चाहिँ छं अभ्यास यात धाःसा बहनी थ्यंक भित्रय् क्वचाइ। बहनी अभ्यास याःसा सुथय् भित्रय् क्वचाइ धकाः चाहिँ धाः। अथे धाःबलय् मिलारेपाया ला छुं हे थाकु मखु का। याउँक अभ्यास धइगु खः कि झीगु पाप नं न्हनीगु जुल। हला, धर्मया अभ्यास नं याये दइगु धकाः चाहिँ तसेंलि उइके भतिचा चाहिँ अलसी भाव वयाः गुरुके अय् तःधंगु विद्या काये धुंकाः नं वं अभ्यास मयाःगु। अथे जुसेंलि महासन्धिया चाहिँ अभिषेक ब्यूम्ह चाहिँ गुरुं उइत चाहिँ ब्वः बियाः झीगुपाखें चाहिँ छन्त तरे याये फइ मखुत, ल्वराक धइगु चाहिँ थासय् वनाः मार्पा गुरु नापलाः वनेगु धकाः चाहिँ उजं बिल। मार्पाया चाहिँ नां न्यने खतनं हे चाहिँ थ्वपागायाम्ह छम्ह तसकं रोमाञ्चित जुयाः सँ चिमिसपाः पतिं हे चाहिँ अति हे रोमाञ्चित जुयाः खुसी प्रसन्न मिखाय् चाहिँ हर्षया ख्वबि धाः हाःगु। व जन गुरुलिसे न्हापा न्हापाया सम्पर्क दत ला अथे जुइ हं खनी। अनं लिपा चाहिँ मार्पा गुरु चाहिँ नापलाः वंगु। उगु हे अवस्थाय् चाहिँ मार्पा गुरुयात म्हगसय् नं थः गुरु नरोपादं वैदुर्य चाहिँ मणिरत्नया चाहिँ वज्र खिति थाःगु अय् वज्र बियाः का थ्व चाहिँ लुँया कलसय् च्वंगु अमृत लः खः, थुकिं सफा यानाः थ्व वज्रयात ध्वजय् चाहिँ चढे यानाब्यु। थुकिं याःगु कारणं यानाः चाहिँ न्हापा जुयावंपिं फुक्क हे लय्ताइ, सत्त्व प्राणीपिन्त नं हित जुइ धकाः मार्पा गुरुयात चाहिँ म्हगसय् चाहिँ क्यं वःगु। उकिया अर्थ थुइकाः थौं जिथाय् चाहिँ छम्ह सद्धर्म अभ्यास यायेत वइतिनि, उइत चाहिँ जिं माःगु शिक्षा दीक्षा बियाः उइत तरे यायेमानि धकाः चाहिँ चाय्‌काः उखुन्हु दिनय् चाहिँ थः हे स्वयं वनाः थःगु चाहिँ बुँ चाहिँ पाः वनेगु ज्या यानाच्वंगु। अले अथे यानाः चाहिँ च्वंबलय् अन थाय् चाहिँ उइत चाहिँ थःत नापलाये धकाः चाहिँ वंम्ह थ्वपागा चाहिँ अन चाहिँ नापलाः वःगु। मार्पा गुरु बुँ ज्या यानाच्वंम्हय्‌सित म्हसीके मफुत। अले का छं चाहिँ, जिं चाहिँ छन्त मार्पा नापलाका बी धकाः वचन बियावं। लिपा चाहिँ छेँय् मार्पा गुरु चाहिँ नापलाःगु। अले मार्पा गुरुके चाहिँ जिं तसकं चाहिँ जीवनय् तसकं ततःधंगु चाहिँ महा अपराध पाप याये धुंगु दु, पाप धंके माःगु दु। अथे जुयाः चाहिँ भिंगु धर्मया उपदेश बिया बिज्याहुँ। छःपिन्थाय् चाहिँ छेँ जितः नयेगु त्वनेगु व्यवस्था याना बिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् मार्पा गुरुं नितां चाहिँ जिं छन्त पूवंके फइ मखु। कि चाहिँ छ जिथाय् च्वँ, नयेगु त्वनेगु चाहिँ जक या, जिं उपदेश बी फइ मखु। कि चाहिँ छं उपदेश चाहिँ का, नयेगु त्वनेगु चाहिँ जिं छं हे चाहिँ माःगु व्यवस्था या धकाः चाहिँ धासेंलि थ्वपागा मिलारेपां, आः जि चाहिँ वयागु हे धर्मया लागि खः, जितः माःगु हे पाप धंके माःगु, नयेगु त्वनेगु ला न्ह्याथें पुरे जुइ। गुरु, अय्सा चाहिँ छःपिन्सं चाहिँ जितः नयेगु त्वनेगु व्यवस्था याये म्वाः। जिं स्वयं हे चाहिँ जिं व्यवस्था याये, जितः उपदेश जक चाहिँ बिया बिज्याहुँ धकाः चाहिँ धाःगु उलि प्रसंग तक झी म्हिगः क्वचाःगु जुल। आः थनं चाहिँ मेगु अध्याय चाहिँ सुरु याये। आः मार्पा गुरुयाथाय् उपदेशया लागि जक थः च्वंगु जुल। अले च्वनेत चाहिँ गुरुं क्वथा छकू ला बिल, वइत च्वने ला द्यने ला माया माल। आः नयेगु त्वनेगु चाहिँ बी मखु धकाः चाहिँ धासेंलि नयेगु त्वनेगु थःम्हं हे माःगु व्यवस्था याये माल। थः मां नं चाहिँ यात्री, व चाहिँ भिक्षु यात्रीया चाहिँ बखुइ चाहिँ तयागु न्हय्तोला लुँ फुइ धुंकल वया। हला, न्हापा चाहिँ व यात्रीत नं, व भिक्षुत नं बिया छ्वत, थः गुरुत बिल, गुरुमांत बिल। प्वँ चाहिँ वा वय्कीम्ह चाहिँ स्यना ब्यूम्ह गुरुयाथाय् बी माल। व चाहिँ मारण विद्या स्यना ब्यूम्हय्सित बिल। अथे यायां चाहिँ इत चाहिँ छुं भति हे उइके चाहिँ दक्षिणा मदये धुंकल। आः छु याये? थ्वपागाया बिचाः यात, आः जिगु मेगु उपाय ला छुं हे मरु, नये ला त्वने हे माल धकाः व हे लडाखय् सुथय् कन्हय् सुथय् जुसेंलि छेँ छेँ, छेँ छेँ, छेँ छेँ वनाः भिक्षा फ्वं जुल। मिलारेपा थ्वपागा भिक्षा फ्वं जुल। अले गनं चाहिँ उ टाइमय् चाहिँ फ्वनीबलय् चाहिँ गुलिस्यां चप्पा बियाहइगु। अले मुख्य नयेगु अन्न तछ्व, छ्व जुयाच्वन। अथे जुयाः चाहिँ छ्व, तछ्व चाहिँ बियाहइगु जुल। अथे यायां यायां घौछि, निघौ, स्वघौ, 2-3 घण्टा गुलि चाहिँ वं भिक्षा फ्वं वन जुइ, थाय् थासय् छेँ छेँ वनाः। उइ चाहिँ ला, अले चाहिँ बोरा छबोरा नं ज्वनावंगु दु भिक्षा मुंकेत। वं वं चाहिँ आः गुलि 2-3 घण्टा चाहिँ भित्रय् चाहिँ उइ चाहिँ मुंका हल वं छ्व। करिब 21 माना 21 नति छ्व मुन। आः छ्व मुन। आः छ्व जक ला अथें नये मजिल, छ्व सी माल, भुते याये माल, चप्पा दय्के माल। आः छ्व जक चाहिँ नयाः, चप्पा जक नयाः छु याये? साइ मखु। अथे जुयाः निंतिं आः वया छु याये? नये माल, गुरुं ला बी मखु धाः, गुरुथाय् ला उपदेश जक न्यनेगु खः। अथे जूगुलिं आः छ्व सीत थल छगः माये माल। हला, आः चाहिँ भुतू ला चाहिँ न्ह्याथाय्सं चाहिँ दय्के धकाः चाहिँ भुतू ला चाहिँ ल्वहं छगः निगः तयाः सिँ कचा घाँय्म्वः घिम्वः ला न्ह्याथाय् कायेगु दये दइ। उकिं चाहिँ मि च्याके। आः थल छगः चाहिँ व चाहिँ छ्व सीत चाहिँ थल छगः माल। अथे जुयाः निंतिं आः छु याये? उलिमछि चाहिँ 21 मना ला चाहिँ छ्व फ्वना हया या, थुकिया 8 मना 10 मना छ्व मी, उकिं वःगु ध्यबां चाहिँ थल छगः न्याये धकाः थ्वपागां चाहिँ व बिचाः यानाः करिब चाहिँ उकी व फ्वना हःगु 21 मनाय् चाहिँ 8 मना 10 मना छ्व अन हे च्वंपिं चाहिँ बासिन्दापिन्त छ्व मिल। अले चाहिँ छ्व मिल, छ्व मिल, उकिं वःगु ध्यबां आः न्हिथं चाहिँ छ्व सीत थल छगः माल धकाः सिजःया थल छगः स्वः जुल। न्हू न्हू चाहिँ थिके, अथे जुयाः चाहिँ भतिचा फोहर वंसां ल्याः मरु, झी थन जूसा सेकेन्ड ह्यान्ड धाये माल का ला। कय्यूसां ल्याः मरु धकाः उलि ध्यबा पुलाः प्यखें नं ज्वन्यु पट्टि दु पट्टि, अय् पट्टि थल छगः वं अन शहरय् न्याना हल। थल दत, आः बोराय् चाहिँ छ्व। आः छ्व सियाः चप्पा जक चाहिँ नयाः चाहिँ छु याये, स्वाद हे दइ मखु। अथे जुयाः मेगु भतिचा चाहिँ छ्व मियाः लाछापाँय् न्याना हल। अले उ टाइमय् तिब्बत अन चाहिँ पाखे फैचियु ला, सायु ला, अयो चाहिँ सुकुति धकाः, सुकु गंगा धयो, अयो न्यायेगु दु खनी का। अथे जुयाः चाहिँ भतिचा चाहिँ छ्व मियाः लाछापाँय् न्याना हल। आः ला दत, चप्पा दत। आः मेगु छु मानि? अले नयेत थ्व न्याना हल। न्याना हल, आः नयेगु ला व्यवस्था चाहिँ जुल। अले उया चाहिँ थःम्हं न्याना हःगु व चाहिँ ला थ्व नं चाहिँ एक चाहिँ म्हिचाय् बाकि दनि, छ्व भतिचा बाकि दनि, बाकिया चाहिँ छ्व व बोराय् प्वंकाः थःम्हं न्याना हःगु चाहिँ सिजःया चाहिँ थल नं बोराय् द्यःने तयाः ल्यूने चाहिँ थःगु जनभातय् चाहिँ क्वबियाः आः मार्पा गुरुं चाहिँ थःथः ब्यूगु क्वथाय् ला यंके माल। अन चाहिँ कुबियाः थःगु छेँय् लिहां वल, गुरुया छेँय् लिहां वल। आः 2-3 घण्टा चाहिँ भिक्षा कया हःबलय् चाहिँ तसकं व थाकय् जुल थें, त्यानुल वया, हला। हानं चाहिँ मफु मफु चाहिँ बोरा कुबिया हः। गुरुथाय् न्ह्यःने थ्यनं झ्यातुया चाहिँ ढिंरिं कयाः चाहिँ बोरा कुतुं वन। छ्वदुगु बोरा कुतुं वन, उकी चाहिँ च्वय् तयाः चाहिँ थःम्हं न्यानाः थल नं ढुंरिं कयाः कुतुं वना। उ अवस्थाय् चाहिँ, उ बेला, उ बखतय् चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ थःगु क्वथाय् च्वनाः भोजन पियाच्वंगु जुयाच्वन। व ला थारा नल, ढिंरिंक सः वःबलय् थारा नल, ठ्याक्क लिफः स्वल, वया थःथाय् म्हिगः वःम्ह मचा थ्वपागा ला, वं चाहिँ छु बोरा कुबिया हः, ठ्याक्क चाहिँ स्वल, छ्व कुबिया हः। थाराक्क चाहिँ नसेंलि मार्पा गुरुं चाहिँ तं पिकयाः, सु व, हँ? सु व? स्वयेबलय् ला चाहिँ चिरी खनेदु छ, हँ? छ ला चानचुनम्ह मखु का। का छेँय् चाहिँ हल्लय् जुइक चाहिँ अयो चाहिँ बज्रय् याये फुम्ह छ, हँ? थ्व चाहिँ छु जिमिगु छेँय् चाहिँ, छं न्हापा चाहिँ अन चाहिँ छिमि ककाया छेँय् धुना वः थें तुं, अले धुंकाः चाहिँ छं चाहिँ जितः, जि कलाःपिन्त चाहिँ स्यायेगु बिचाः यानागु ला छं, हँ? बरु का छु हयो आम? गुरु चाहिँ छ्व फ्वना हयो। का यंके। जिथाय् दुने दयेदी मखु। धकाः भोजन यानाच्वंम्ह चाहिँ लामा मार्पा गुरु चाहिँ दनदिन्ना वयाः व छ्वदुगु म्हिचायात हुंकन थ्यंक ल्वाकमं च्वनाबिल। थ्वपागाया छु याये छु याये, ओहो, गुरु मार्पा ला कडा का। तं गुलु का, गुरुथाय् चाहिँ होसियारं चाहिँ च्वनेमानि का जि। तं ला पिहां मवः, तं ला पिहां मवः। थः उपदेश कायेमानि, व हे गुरुयाके तं पिकयां छु याये। गुरुं चाहिँ बोराय् चाहिँ ल्वाकमं च्वात। अय्सां नं छुं हे चाहिँ प्रतिक्रिया जनय् मयाः वं सुंक चाहिँ च्वनाच्वन। गुरुया ला प्रतिक्रिया चाहिँ, अले गुरुया चाहिँ छु याये वा, हला, अन चाहिँ थःगु बोरा ल्वाकमं च्वनाबिल, गुरुया चाहिँ जिं फ्वना हःगु छ्व उइथाय् दुने तये मयः खनि का। अथे जुयाः चाहिँ पिनेसं तुं उइत चाहिँ ब्यूगु क्वथाया भतिचा पिने चाहिँ थाय् दय्काः अन चाहिँ छु यानातल धकाः चाहिँ धाःबलय् छ्वदुगु पति अन तल। अन तल, अन तये धुंकाः आः माल गुरुया मयःसा जिथाय् क्वथाय् नापंसं तुं तये धकाः छ्वदुगु बोरा तल। अले थःम्हं चाहिँ न्याना हयागु ला चप्पा थः चाहिँ भोजन यात। भोजन यात, आः भोजन याये धुंकाः आः छु बिचाः वल धकाः चाहिँ धाःबलय् थ्वपागाया, आः जि वा वय्केत चाहिँ स्यनाब्यूम्ह गुरुथाय् वनाबलय्, महासन्धि चाहिँ कइम्ह चाहिँ गुरुथाय् वनाबलय्, मारण विद्या कतःपिन्त स्यायेगु विद्या कइबलय् न्ह्यः हे चाहिँ जि वनाः इमित चाहिँ दक्षिणा चाहिँ चढे याना। आः थ्व मार्पा गुरु चाहिँ ओहो, नां न्यने खत्रं हे जितः चाहिँ म्हय् अति आनन्द वःम्ह गुरुयात ला छुं हे चाहिँ चढे याये मखंनि, छुं हे चढे याये मफुनि। हला? अथे जुयाः निंतिं जिके चढे यायेत छुं दु नं मखु, न्हापा बियागु मां नं बियागु लुँ फुक्क हे फी धुंकल। आः छु चढे याये धकाः थेक बिचाः याःबलय् आः जिके मेगु छुं नं दु मखु। आः थ्व हे चाहिँ फ्वना हयागु छ्व भतिचा बाकि दनि, व चढे यानाः ला छुं प्रयोजन हे मरु। आः न्याना हयागु चाहिँ थ्व हे थल छगू दु, सिजःया थल। का, थ्व हे चाहिँ गुरुयात चाहिँ न्ह्यागुसां पहिलाया दक्षिणा थुनिं चढे याये। अले जक व वसपोलं उपदेश बिया बिज्याइ थें च्वं। हला, थ्व हे चाहिँ जिं दतं फतं न्याना हयागु थ्व हे प्यंगू छु दु, सिजःया थल छगू गुरुयात चढे याये। जि हानं चाहिँ कन्हय् खुन्हु नयेमाल धाःसा, कंस नयेत माल धाःसा, हानं फ्वना हे, फ्वना हयागु चाहिँ अन्न, अन हे चाहिँ मियाः हानं थल मेगु न्याये धकाः थल चाहिँ चढे याये, गुरुयात चाहिँ दान बीगु मतिइ लुइकाः थेक चाहिँ स्वयाः भतिचा चाहिँ फोहोर। हला, अथे जुयाः चाहिँ अन हे पिने च्वनाः चाहिँ लः तयाः चाहिँ सफा जुइक चट्ट जुइक व चाहिँ थल सिल, सिजःया। सिलाः गंकाः चाहिँ गुरु दुथाय् चाहिँ वना, भो गुरु, जिं छपिन्त छुं दक्षिणा चढे याये फु ला मखु, जिके दथं पथं चाहिँ छुं नं दु ला मखु। थ्व हे सिजःया थल जि चाहिँ थन चाहिँ छ्व सियाः नयेत धकाः कयागु खः। थ्व छगू जूसां नं छपिन्त चाहिँ जिं चढे याना, दक्षिणा स्वरूप चाहिँ थ्व कयाबियां धकाः चाहिँ धाल। मार्पा गुरुं चाहिँ उइके ल्हातं कयाः ठ्याक्क ठ्याक्क पुइकाः स्वत। ठ्याक्क चाहिँ स्वयाः थ्वपागायात धया, थ्वपागा, छं गु चाहिँ थ्व चाहिँ गुरुयात चाहिँ दान बिल, थ्व महत्त्वपूर्ण दान खः थ्व। अत्यन्त हे शुभकारक चाहिँ दान खः। तःधंगु महत्त्व दु। छं ब्यूगु चाहिँ दान, थ्व जिं नं जि गुरु नरोपादयात चाहिँ चढे यानाच्वना धकाः चाहिँ धयाः व चाहिँ प्यंगू चाहिँ चुडू पत्ति व थल चाहिँ बांलाक चाहिँ ज्वनाः मनं मनं चाहिँ गुरुं व थल ज्वनाः स्तोत्र यानाबी। अले हानं थःके चाहिँ दु चाहिँ लतको चाहिँ झी कथि, कथिं चाहिँ उके थानाः आवाज पिकनाबी। अले कथि क्वय् तयाः मार्पा गुरुं चाहिँ व थल कयाः थःगु आगं न्हिथं चाहिँ थः चाहिँ धर्म यायेगु चाहिँ दय्कातःगु छेँ दुने अन बीनाः अन चाहिँ द्यःथाय् फुक्कथाय् न्ह्यःने झीथाय् चाहिँ घ्यःर्वा च्याकातः थें चाहिँ घ्यःर्वा चाहिँ च्याबा छिबा च्याकातःगु व घ्यः फुक्क हे उके प्वंकाबीत। थ्वपागा मिलारेपा अति हे लय्ताल, ओहो, गुरुं चाहिँ जिं बियो दानय् प्रसन्न यानाबीत, लय्तायाबीत, खुसि जुयाबीत, हर्षया ख्वबि नं पिकयाबीत आः जितः उपदेश अवश्य चाहिँ उपदेश कनाबिज्याइ। गुरु, जितः, जिं छपिन्त धायेधुन उपदेश बियाबिज्याहुँ। जितः पाप न्हंकेगु उपाय कनाबिज्याहुँ। जितः चाहिँ थ्व हे जन्मय् तरे जुइगु मोक्षया मार्ग क्यनाबिज्याहुँ। आसे, छं धायेवं तुं थ्व चिच्चधंगु चाहिँ चिज दक्षिणा रूपय् चाहिँ चढे याये खतनं तुं उलिमछि चाहिँ जिं चाहिँ अय् मेहनत यानाः कयागु शिक्षा बी फइ ला? आसे, जिं धाःगु छगू निगू निं ज्या याये। अले तिनि बी का। ज्यू गुरु, हस् धयाबिज्याहुँ। छपिनि छु ज्या चाहिँ पूवंके माल? छु पूवंके माल धयागु ला थ्वपागा? का, अय्सा स्व थ्वपागा, छं न्यँ। जिथाय् चाहिँ थन चाहिँ छेँ गुम्बाय् नापं चाहिँ गुम्बाय् जिं चाहिँ धर्म उपदेश चाहिँ कनाच्वनागु यक्व हे मनूत न्यं वःगु दु। यक्वसिनं श्रद्धा तः जितः। उखेया देशं वइ, उखेया प्रदेशं वइ, उखेया प्रान्तं वइ, उखे वइ। अले हानं चाहिँ थ्वपागा, जि खनाः चाहिँ सह याये मफुपिं नं यक्व हे दु। गुलिसिनं जितः हेला याइपिं नं दु। हाय् धकाः चाहिँ मान श्रद्धा मतःपिं नं दु। उकिं थ्वपागा, जिथाय् चाहिँ थन उरियो चाहिँ देशं वइपिं, प्रदेशं वइपिं छथ्वः चाहिँ दु। वइ, कोसेली ज्वनाः वइ, गुरुयात दक्षिणा बियु धकाः चाहिँ अनेक चाहिँ ऊनयो चाहिँ हरेक सामानत चाहिँ ज्वनाः वइ, छु छु चाहिँ ज्वनाः वइ खला। अन चाङरियो चाहिँ देशं नं वइपिं दु, अन नं चाहिँ ज्वनाः वइ। अले इपिं चाहिँ ज्वनाः वइबलय् थन उखे चाहिँ वं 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 लिङरियो चाहिँ थासय् थ्यन लाय् अन च्वंपिं चाहिँ छथ्वः चाहिँ गामतय्सं बिचय् इमित चाहिँ हमला यानाः जितः बी धकाः चाहिँ ज्वनाः कोसेली उपहारत चाहिँ इमिसं चाहिँ हमला यानाः लुटे यानाः काइयो थ्वपागा। अथे जूगुलिं यानाः चाहिँ जितः चाहिँ श्रद्धा तःपिं चाहिँ उपासक उपासिकापिन्त थुमित दुःख बियाच्वं। अथे जुयाः चाहिँ हे थ्वपागा, छं व चाहिँ लिङ धइपिन्थाय् अनथाय् बासिन्दापिन्त छं इमिथाय् चाहिँ अन चाहिँ प्रान्तय् वनाः प्वँ चाहिँ वा वय्काः बाली नाली नष्ट यानाः इमित छकः ख्याना वा हुँ। अले जिं उपदेश बी। हला? आः चाहिँ छं हानं चाहिँ खराब ज्या याकल धकाः मतिइ च्वनी, तर गुरुं धयागु चाहिँ थ्व धर्मया ज्या खः धकाः चाहिँ सीकाः चाय्काः या। मिलारेपा थ्वपागाया मनय् भतिचा घर्केस ला चाहिँ च्वं का। उलिमछि चाहिँ जि चाहिँ बाली चाहिँ तहस नहस जुइक चाहिँ नष्ट याना वया, उलिमछि मनू स्याना वया। अयो अपराध याये फुकेत वया, हानं गुरुं चाहिँ उपदेश चाहिँ काः वइथाय् चाहिँ गुरुं जितः ज्या ब्यू अय् तुं मेपिन्त नष्ट या। अय्सां नं गुरु खुसि यायेमाः धकाः चाहिँ धाल। गुरुयात खुसि यायेत धर्मया ज्या धाल। पक्का चाहिँ थ्व ज्या याये धुंकाः जितः वसपोलं उपदेश बियाबिज्याइ। लिपा चाहिँ उपदेश चाहिँ जिं पालन यायेबलय् जिगु पाप न्हनीगु चाहिँ जूसा ठीक हे जू। गुरुं धाःगु चाहिँ जिं यानाबी माली धकाः चाहिँ धयो। वं मनं तुनाः गुरुया आज्ञायात स्वीकार यानाः लिङ धयो चाहिँ थासय् वन। अले अन वनाः चाहिँ थःयो चाहिँ सामान फुक्क हे ज्वटे यानाः मुंकाः तःजाःगुलिइ पहाडय् चाहिँ च्वनाः गुरुया आज्ञा बमोजिम न्हापायो चाहिँ थःयो विद्या अनुसारं चाहिँ तसकं घनघोरं प्वँयो चाहिँ वा वय्काः अन लिङ धयो चाहिँ गामय् चाहिँ फुक्क चाहिँ बाली नाली चाहिँ सये धुंकूगु फुक्क चाहिँ खतम यानाबिल। खतम यानाबिल। आः ला गुरु चाहिँ लय्ताइ जुइ। वसपोलयो चाहिँ ज्या जिं पूवंके धुन। आः जितः चाहिँ निवेदन याये, गुरुके उपदेश काये। लिपा चाहिँ लिहां वनाः कन्हय् खुन्हु गुरु छपिन्सं चाहिँ धाःथें तुं लिङ धयो चाहिँ थासय् प्वँयो चाहिँ वा वय्काः बाली नाली नष्ट यानाः इमित ख्याना वये धुन। गुरु, जितः उपदेश बियाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् जब चाहिँ छं उलि चाहिँ प्वँयु वा वय्काः चाहिँ गुरुके चाहिँ च्वं चाहिँ तःधं चाहिँ शिक्षा कायेगु बिचाः ला छं? जि चाहिँ सर्व सम्पत्ति चाहिँ पाना, फुक्क सम्पत्ति चाहिँ मिया, लुँयु चाहिँ धिबा ज्याना, थनंनिसें भारतय् उलि तानय् का। अन चाहिँ भारतय् वनेबलय् गुलि थाकु स्यू ला थ्वपागा? अन सी ला म्वाइ ला, तान्वया चाहिँ लू लगे जुइ। अयो ज्यान पाना चाहिँ अयो मेहनत याना हानं गुरुइत खुसि यायेत चाहिँ तसकं थाकु। अयो गुरुइत खुसि याना मेहनत याना चाहिँ हयातयो। अयो विद्या चाहिँ छं याउँक चाहिँ वासकः वय्काः चाहिँ अथे कायेगु दइ ला? अय्सा गुरु, मेगु छु याये माल धइबलय्, छु याये माल? का अथे मखु। आः स्व। आः चाहिँ छं छता यात, थिके चाहिँ जुल खला। आः हानं चाहिँ थ्व हे चाहिँ जिगु थासय् अन चाहिँ छगू चिच्चरं चाहिँ भन्ज्याङ चाहिँ छगू दु, उपत्यका चाहिँ छगू दु। इमिसं नं चाहिँ जितः चाहिँ तसकं हेला याइ हो, जितः आदर सम्मान नं मयाः हला। अले हानं इमिसं नं चाहिँ जितः चाहिँ न्यं वःम्ह, न्यं वःपिं चाहिँ अथे चाहिँ वइपिं श्रद्धालु उपासक उपासिकापिन्त इमित नं चाहिँ दाइ दिया छ्वयो, ख्याना छ्वयो, आक्रमण याना छ्वयो। कौं, छं चाहिँ थःके चाहिँ जादुया शक्ति दु धइगु जूसा, कुविद्याया शक्ति जूसा, इमित छकः चाहिँ छं छु याये माः, वाया वय्के माः धइगु मरु, छु याये फु खः न्ह्याःसां इमित ख्याना वा। का, उलि यात धाःसा चाहिँ जिं बियो धकाः चाहिँ धाल। मिलारेपाया ओहो, धर्म कायेत नं सिक्क हे थाकु खनी का। हानं कुकर्म याये माल। ला प्वँ वय्काः चाहिँ बाली नष्ट यानाबी धुन। हानं गुरुं चाहिँ हानं ख्याना वा, कुविद्या प्रयोग याना वा। आः छु याये हो धकाः चाहिँ धयाः हानं आः गुरुं चाहिँ मया, गुरुं चाहिँ उपदेश बी मखुत। उपदेश चाहिँ बी मखुत ला चाहिँ धर्म अभ्यास याये खनी मखुत। धर्म अभ्यास याये खनी मखुत ला चाहिँ थः चाहिँ अथें नरकय् वनी। छाय्धाःसा वं पाप यानातःगु दु, पाप नंके फइ मखुत। अय्सां चाहिँ म्वाःल, थ्व छगू ज्या सिधय्काः जितः चाहिँ वसपोलं चाहिँ थ्व हे जन्मय् चाहिँ मोक्ष प्राप्त जुइगु तःधंगु चाहिँ मार्ग बी धाःगु दु। व अनुसार चाहिँ यानाबी धकाः क्वय्पाखे चाहिँ भन्ज्याङ क्वहां वनाः आः चाहिँ छु विद्या प्रयोग यात धाःसा, आः थ्व विद्या प्रयोग यानाबिल। व चाहिँ थ्वपागां मनूतय्त ल्वाकेगु विद्या का। वं चाहिँ विद्या थ्व नं कयातःगु दु। झीगु चाहिँ कुविद्या हरेक हे विद्या दु। मेपिन्त वें यायेगु विद्या दु, हला, मेपिन्त ल्वाकेगु विद्या दु। तसकं ल्वानाच्वंपिन्त मिलय् यायेगु विद्या दु। आकासं प्वँ वय्केगु, वाफय् वय्केगु, नागतय्त लायेगु, अयो यक्व हे विद्या दु। आः वं बिचाः यात, थुमित चाहिँ खतम ख्यायेगु जूसा चाहिँ ल्वाकेगु विद्या। आः अन चाहिँ वनाः चाहिँ वं चाहिँ अन चाहिँ थ्व मन्त्र चाहिँ प्रयोग याः वन, अथे याः वन। गामय् वं चाहिँ याःगु प्रयोग यानाः ल्वाकेगु विद्या यानाः चाहिँ छु जुल धाःसा गामय् कचकच जुल इमि। गु चाहिँ मार्पायाथाय् चाहिँ वइपिं श्रद्धालुपिन्त चाहिँ ख्यानखिना छ्वइपिं, दाया छ्वइपिं व गामय् चाहिँ ल्वापु जुल, कलह जुल। फौज फौज ल्वापु जुल, हतियार राज जुल, हतियारं चाहिँ घातुर घुतुरय् चाहिँ तसकं चाहिँ ल्वापु जूबलय् गुलिस्यां ल्हाः हे त्वःतल, गुलिस्यां तुति हे त्वःतल, गुलिस्यां छुरां स्वयाः चाहिँ लाःबलय् प्यम्ह न्याम्ह सिनं सित। लिहां वल गुरुइत, गुरु, जिं इमित चाहिँ थ्व विद्या प्रयोग यानाः इमि थःथः हे ल्वापु जुयाः चाहिँ हासनास जुल। ओहो, थ्व ला चाहिँ तसकं सःम्ह चाहिँ खः का। तसकं स्यूम्ह खः का कुविद्या का। तसकं चाहिँ जादुगर थें खः का। का, छन्त चाहिँ जिं आःनिसें जादुगर धकाः सःतेगु का नि धकाः थ्वपागायात का, जादुगर। ठीक जुल का, का। छं याना वल का धकाः चाहिँ। अले उपदेश ला फ्वने हे माल। गुरु, ज्या सिधल, उपदेश, उपदेश। जब चाहिँ अयो चाहिँ छकू चाहिँ मेपिन्त चाहिँ ल्वाकलिका वयाः कुकर्म, अयो खराब चाहिँ ज्या यानाः कुकर्मया चाहिँ पुरस्कार काः वइ ले जिके? अयो याना वःम्हय्सित चाहिँ जि ला चाहिँ अन चाहिँ थःयो सर्वस्व मियाः अन चाहिँ भारतय् अन नालन्दाय् थ्यंक वनाः चाहिँ नरोपाद चाहिँ गुरु नापलानाः तान्वः मधासे, वाफय् मधासे अथे यानाः चाहिँ कयाः मुंकाः हयो। छं चाहिँ जब चाहिँ वा छकः वय्काः मनूत छकः ल्वाकाः कुकर्म याकाः चाहिँ गुरुके काः ख्याः वया ला जितः धकाः चाहिँ झन ब्वःबिल। छु याये, छु याये, ख्वये मास्ति वल थ्वपागाया। का माल का, का माल का, छं कुकर्म खला, जिगु लागि चाहिँ नित यानाबी धुंकल छं। अन चाहिँ प्वँ चाहिँ वा वय्‌काः बाली नाली चाहिँ खतम यानाबिल। इमि मनूत ल्वाकाः प्यम्ह न्याम्हय्‌सिगु ज्यान वन। का, म्वाःल, छन्त चाहिँ विद्या बियागु जुल का। छु याना व धाःसा छं नष्ट याःगु गुलि नं बाली हानं सप्रय् यानाः चाहिँ हानं अथे हे याना वा। अले चाहिँ ल्वाना सीपिं फुक्क चाहिँ ग्वम्ह दु, प्यम्ह न्याम्ह दु, इपिं फुक्कं म्वाका वा। का, इमित चाहिँ म्वाके फत धाःसा, छं नष्ट यानागु बालीत हानं जीके फत धाःसा जिं बी का चाहिँ धाःबलय् आः थोपागाया थारा नल का। गुरुं चाहिँ आः जितः विद्या बी मखुत। आः सी धुंकूपिं मनू म्वाकेगु विद्या जिके हे मदु, म्वाके फइ हे मखु, जी हे मखु। आः नष्ट जुयाः चाहिँ फुक्क हे चाहिँ वा वयाः चुइकः यंके धुंकूगु, गन चाय् लाना वने धुंकूगु अन्नयात गथे यानाः मुंकाः चाहिँ न्हापा थें याये फइ? बडा तसकं चाहिँ हरे मार्पा गुरु तसकं तःधंम्ह, सः मस्यूम्ह विद्वान ला खः। ला, वसपोलय् चाहिँ अथे सीकाः चाहिँ जि उपदेश काये धकाः चाहिँ थन वयागु खः। तर गुरुं चाहिँ धाःगु निगू ज्या यानाः नं बियागु खः। अय्‌सां विद्या बियागु खः मला। जिं वसपोलके विद्या काये फइ मखुत। काये मफुत ला चाहिँ जि चाहिँ पाप न्हंके फइ मखुत, अवश्य नरकय् लाइ धकाः चाहिँ थःगु क्वथाय् सनाः धुरु धुरु चाहिँ ख्वयाच्वन। लामा मार्पा गुरुया चाहिँ कलाःम्ह अन थाय् टुप्लुक्क थ्यंकः वल। वयाः चाहिँ गुरुमांम्हय्‌सिनं छ्यनय् पित्तु पियाः, बाबु, धन्दा काये मते। खः रे, चाहिँ व चाहिँ छु याये, गुरु अथे हे का, सिक्क हे कडा, जितः नं चाहिँ सिक्क हे ब्वःबिउ, दानं दाये व। आः अय्‌सां छन्त चाहिँ बी, अवश्य बी। आः अपाय्‌धं अपाय्‌धं गुरुं चाहिँ धाःसेंलि चाहिँ निगू ज्या यानाबिसेंलि ला अवश्य चाहिँ छन्त चाहिँ अवश्य बी। आः छन्हु नं सह या, छन्हु नं सह या, लिपा बी धकाः सान्त्वना बियाच्वन। आः थन चाहिँ झीसं छु सीके माल धाःसा वज्रयान धयागु चाहिँ गु चाहिँ थ्व थुके दुने लाःगु धर्मया चाहिँ थ्व बाखं खः। वज्रयानय् झीत चाहिँ तरे याइम्ह धयागु हे गुरु। गुरुं चाहिँ विद्या बियाः चाहिँ झीत तरे याइगु खः। अले गुरुं चाहिँ थः शिष्यपिं चाहिँ गुलि इमिके परीक्षा कयाः स्वइगु, इमिके सहनशीलता गुलि दु, त्याग भावना चाहिँ गुलि दु, गुरुया प्रति श्रद्धा भाव चाहिँ गुलि दु धकाः चाहिँ अयो। अले वसपोलपिं गुरुपिं नं ततःधंया चाहिँ वसपोलपिंके शक्ति दयाच्वनी, छाय्‌धाःसा भूमि प्राप्तपिं, अथे जुयाः चाहिँ बुद्धपिंके दइ थें हे परचित्त ज्ञान दु। वज्रयानी गुरुपिंके मेपिनिगु चाहिँ चित्तय् चाहिँ गयो गयो चाहिँ फुक्क हे थुइके फु। दिव्य चक्षु ज्ञान दइ, आस्रव क्षेत्र ज्ञान दइ, अले चाहिँ खुगू असाधारण ज्ञान नं दइ। अथे जुयाः चाहिँ वज्रयानय् चाहिँ शिष्यपिन्त परीक्षा कयाः स्वइगु। आः थन चाहिँ झीत चाहिँ साधारण झी न्यना मतःपिं छु जुइ धाःसा मार्पा गुरु चाहिँ तःधंम्ह धकाः चाहिँ धाल। थन चाहिँ थोपागा मिलारेपायात थः मयःपिन्त चाहिँ कष्ट बिया वया धकाः चाहिँ, कष्ट बिया वया धकाः ज्या अथे यात। अय् नं गुरु धयागु दइ ला? गुरु धयापिं नं चाहिँ शत्रु धकाः चाहिँ शत्रुयात चाहिँ ख्याना अथे धयागु नं दइ ला? अथे गुरु जुइ ला धकाः चाहिँ झीत मनय् वये यः। तर चाहिँ वज्रयानी गुरु धयागु चाहिँ गुरुपिनिगु चाहिँ चरित्र धयागु चाहिँ सीकां सीके थाकु। गुरुं चाहिँ सुइत हे चाहिँ अथे चाहिँ रिस भाव तइ मखु। फुक्कसित हे चाहिँ करुणा भाव तयाच्वनी। वसपोलं गु चाहिँ थ्व थोपागाया पाखें याकू चाहिँ कुकृत्य नं चाहिँ इमिगु हित व उद्धार तयाः याकू खः। थ्व झीसं सीके थाकु। गुरुपिनि फुक्कया उपरय् चाहिँ मैत्री हे दयाच्वनी, करुणा हे दयाच्वनी। थः मयःपिन्त चाहिँ व ख्याना वल धकाः उइत चाहिँ व तंया बसं याकछ्वःगु मखु। अथे सीके माः। उकिं वज्रयानय् झी थ्व ज्या याकल धकाः चाहिँ थ्वं श्रद्धा घटे याइ कि मयाइ, अयो परीक्षा स्वइगु जुयाच्वन। उकिं तर चाहिँ थथे जक मखु, गुरुपिं हानं चाहिँ झी चाहिँ न्यने दु, छम्ह गुरुं चाहिँ थः शिष्यया परीक्षा काःबलय्, अले गुरुयात नापलाः वा धकाः चाहिँ धाल, थथे चाहिँ तिब्बतय् जूगु छगू खँ। अले अथे हे चाहिँ शिष्य चाहिँ नापलाः वःबलय् थः गुरु चाहिँ, गुरु धकाः चाहिँ अन चाहिँ नापलाः वं, गुरु चाहिँ ठ्याक्क चाहिँ नापलाःबलय् गुरु ला चाहिँ अन चाहिँ मिसाम्ह छम्ह चाहिँ घय्‌पुनाः मुलय् तयाः चाहिँ च्वनाच्वं। धायेबलय् व शिष्ययात ला, ए, अप्पाय्‌धंम्ह चाहिँ गुरु धाः, अयो सःम्ह धाः धकाः चाहिँ थ्व मिसा चाहिँ ज्वनाच्वन। धात्थें चाहिँ जितः विद्या बियु खः ला? अयो चाहिँ परीक्षा यानाः स्वयो। अले व मिसा अयो प्रकट यायेगु, दय्‌केगु, कृत्रिम रूपं चाहिँ दय्‌केगु वज्रयानी गुरुपिनि क्षमता दयाच्वनी। झीसं नं चाहिँ झीसं बुंगद्यःया बाखं न्यना, न्यनाबलय् बन्धुदत्त गुरुजुं नं अन यक्ष राक्षसपिन्त सन्तुष्टि यायेत हाकुमुस्या, गोमाय् आदियो चाहिँ फैचा, दुगुचा चाहिँ निर्माण यानाः इमित चाहिँ उके लाइ नकाः चाहिँ सन्तोष याःगु दु। उकिं वज्रयान धयो चाहिँ तसकं गम्भीर, साधारण मखु। बन्धुदत्त गुरुजुं चाहिँ कर्कोटक नागराज थ्यंक हे बसय् काल। अथे तुं अले चाहिँ थःत माःगु निर्माण यानाः अथे यानाः चाहिँ काये फु, अले शिष्ययात परीक्षा काइयो। उकिं थुकथं चाहिँ वज्रयान तसकं गम्भीर परीक्षा कायेत, उइ चाहिँ धात्थें चाहिँ गुरुप्रति श्रद्धा दुम्ह खः कि मखु, अयो चाहिँ स्वयेगु परीक्षा काइयो जुयाच्वन। उकिं शिष्यपिन्त अति हे कठोर कठोर व्यवहार याइयो। ला, उकियात वज्रयानयो शब्दय् शान्त क्रोध धकाः नं धयातःगु दु। आः थन छु जुल ले धाःबलय् अले गुरुमां सान्त्वना बिल ला। अले जुल अथे चाहिँ ख्वख्वं ख्वख्वं चाहिँ द्यन। आः मस्यू आः ग्व गुरुं ज्याला यानाबी धुन, आः जितः चाहिँ छु धाइ। कन्हय् खुन्हु मार्पा गुरु थोपागा मिलारेपा दु चाहिँ क्वथाय् वल। क्वथाय् चाहिँ वयाः, जादुगर का, म्हिगः खला, आः चाहिँ छं ज्या सिधय्का धकाः चाहिँ जितः चाहिँ कं वल। आः जि भतिचा चाहिँ लगय् नं जुल, उ टाइमय् थ्वँ थी भतिचा च्वनादी, अथे जुयाः चाहिँ जिं छन्त तसकं चाहिँ हक्के लात, ब्वःबी नं लात। छं जि खनाः चाहिँ तं पिकइ ला, नुगलय् स्याकल? मखु गुरु, छप्ति हे तं प्याहां मवः। तं पिमकया। छप्ति हे नुगलय् मस्याः, नुगलय् मस्याः मखु ला? मखु का। आः छं जिके चाहिँ विद्या फ्वं वः, उपदेश फ्वं वः, छन्त बी, अवश्य बी, खला का। अय्सा आः मेगु छता ज्या या। हस् गुरु, धयाबिज्याहुँ। आः स्व, जि काय् छं उखुन्हु खँय् खँ खला, उखुन्हु चाहिँ बुँ ज्या यानाच्वंबलय् चाहिँ छन्त गन दु धकाः चाहिँ न्यंबलय् चाहिँ चिचीम्ह खः न, हः, व जि काय्। आः जि काय्‌यात छेँ छकः दनेमानियो, स्व, छेँ छकः दनेमानियो। आः जि जिन्दगीभर हे चाहिँ थथे शिष्यपिन्त धर्म उपदेश बियो, देशना बियो, उपदेश बियो, अभिषेक बियोलय् व्यस्त जुल, व लाये मलाः। उकिं आः छं ला जि काय्‌यात चाहिँ छेँ छकः दनाब्यु। फु मखु ला? फइ गुरु। का, अय्सा छेँ दनाब्यु का स्व। थ्व फुक्क हे झीगु जग्गा, अप्पाय्‌कू जग्गा दु। पूर्वय् लाःगु थ्व, पश्चिमय्, दक्षिणय्, उत्तरय्। आः उइत चाहिँ छेँ छकः चाहिँ दन्यु। आः गनथाय् दनेमाल धाःसा पूर्वया जग्गाय् दन्यु, पूर्वया। का, जग्गा चाहिँ थ्व जुल खला। आः उइत चाहिँ जिं काय्‌यात धकाः चाहिँ बिचाः यानातयागु यक्व हे दत, जिं दने नं मफु, थन दन्यु। आः गय् ले धाल धाःसा जितः मेमेगु थाय् जाःगु छेँ मयः। जादुगर सीकि, जितः थन ग्वलाःगु का, ग्वलाःगु चाहिँ छं चाहिँ गन गन चाहिँ झ्याः तये माःगु चाहिँ छं तयाः स्व। यक्व तल्ला नं याये म्वाः, स्वत जक यायेगु, स्वत। सिल मखु ला? सिल गुरु। स्वत यायेगु खला पाहाडय्। आः थन चाहिँ छेँ दय्‌केगु ल्वहंतं हे खः। आः ल्वहं फुक्क चाहिँ स्व, पाहाड पाहाडय् नं दु, भतिचा क्वय् क्वय् लाः। आः छं गय् काये माल, गुकथं काये माल, छं स्वयाः चाहिँ ल्वहं मुंकी। आः चा नं चाहिँ, आः ल्वहं तयेत चाहिँ चा न्हाये माल, चा न्हा खला, चा न्हायाः चाहिँ ल्वहं तयाः चाहिँ अथे यानाः स्वकुं ग्वलाक चाहिँ छेँ छकः चाहिँ दय्‌की। थाय् थ्व जुल। स्वत यायेगु का। व ज्या सिधल ला चाहिँ जिं बियु का। हला, अले आः चा नं चाहिँ ल्यइ। बरु छु ले धाल धाःसा जितः चाहिँ अले छेँ दनीबलय् मेपिं ग्वाहालि याइगु मयः। मेपिं ग्वाहालि काइगु मयः। थ्व जादुगर सीकि। छं अन चाहिँ ल्वहं ल्हयेत नं जुइमा, चा ल्हयेत नं जुइमा, लः काये माल त छं याकःसिनं यायेमाः। छं लाःसा चाहिँ अले चाहिँ मेपिं गुलिसिनं ग्वाहालि वइ ला, जितः ग्वाहालि वल, याकनं छेँ सिधइ धकाः मतिइ च्वनी, जितः मयः। हस् गुरु, जिं मेपिं ग्वाहालि काये मखु। का नि, व चाहिँ स्वत जाःगु पूर्वपाखे दय्‌केगु ग्वलाःगु छेँ, व सिधय् खतं उपदेश बी। अले गुरु, छेँ दय्‌कीबलय् ला यक्व हे ई लगे जुइ, 4 ला, 5 ला, 6 ला। हानं चाहिँ जि याकःचां हे या धकाः चाहिँ धयाबीत थाकुक थाकुक चाहिँ ल्वहं ल्हये माल, चा ल्हये माल, चा न्हाये माल, लः काः वने माल। अले यायां जि सित लायेबलय् चाहिँ जि ला चाहिँ नरकय् लाइ नि गुरु, पाप ला न्हंके फइ मखु। छं धन्दा काये म्वाः, छ सी मखु का। उके चाहिँ जिम्मा जि हे का। जिगु धर्म चानचुन मखु नि, छं चाहिँ गु चाहिँ जिं छन्त बी धकाः चाहिँ बिचाः यानातयागु चानचुन मखु। थ्व जन्मय् हे बुद्ध जुइ फइगु। अपाय्‌धं जिके चाहिँ दु। चानचुन चानचुन चाहिँ बियु मखु का। का छं यायेगु कि मयायेगु, छ सी धकाः धन्दा काये म्वाः। हस् गुरु, अय्सा चाहिँ जितः चाहिँ थ्व पूर्वपाखे जगत दन्योलि नक्सा थें चिं तयाबिज्याहुँ, जिं दय्के। जिं सुं नं ग्वाहालि काये मखु, छपिन्सं धयाबिज्याः थें तुं, जिं हे चा ल्हये हे, जिं हे ल्वहं ल्हये हे, जिं हे लः ल्हये हे, जिं हे चा न्हाये तया चाहिँ दय्का फु मखु ला? फु, हस् धकाः चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ पूर्वपाखेयो ग्वलाक चिं तयाः का थुलि चक्क चाहिँ जितः माः, जः ति, स्वत ति, थाय् थासय् चाहिँ झ्याः ति, अथे यानाः चाहिँ दय्कि धकाः चाहिँ धाल। अले चाहिँ व जग्गा चाहिँ विवादास्पदयो जग्गा हं व। व चाहिँ मार्पा गुरुयो चाहिँ गु चाहिँ चिं तयाः छेँ दय्कि धकाः चाहिँ धाः। मार्पायो चाहिँ मुक्कं चाहिँ उयो जग्गा मखु जुयाच्वन। उयो बौया चाहिँ भिन्चापिं, ताबा भिन्चापिं, उमु नं अधिकार दु। उकियो झी दुसा मुद्दा दु जग्गा धायेमाल का। अयो चाहिँ जग्गा हं। थ्वपागा मिलारेपां मस्यू। अले मार्पा गुरुं चाहिँ ला अयोलि चाहिँ जग्गा चाहिँ वं दय्के बिल। अले चाहिँ आः थ्वपागां चाहिँ मस्यू, मिलारेपां मस्यू, विवादास्पद थियो, ए मजां चाहिँ आः दय्के। ओहो, आः थ्व स्वत चाहिँ सिरल ल्याः ला, गुरुं जितः उपदेश बी। उपदेश चाहिँ पालन याये, अभ्यास याये, जिगु पाप ननी, जि थ्व हे जन्मय् चाहिँ मुक्त जुइ धकाः तसकं लय्तायाः इ चाहिँ ज्या याः वन पहाडय्। आः सुं ग्वाहालि काये मज्यू। स्व, न्ह्यःने न्ह्यःने दु ल्वहं जक निपा ल्हातं चाहिँ हया हल। थपाय् थपाय्‌गु तःगु ल्वहं गथे यानाः हयेगु? थःयो चाहिँ जनफातय् थौंकन्हय् चाहिँ खेँतय्‌सं ज्या याइ थें तुं नाम्ला तयाः धायेमाल ला, खिपः तयाः ले तःगु ल्वहं चाहिँ लय् यायेमाल ला, जनफातय् तयाः हयां वया। क्वंनिसें जनफातं तयाः छगः छगः आः स्वत जाःगु चाहिँ छेँ दय्के माः, ग्वःगः ल्वहं चाहिँ लय् यायेमाल जुइ। ला 100, 200, आः गुलि थाके जुल जुइ व ल्वहं लय्‌त। आः गुलि चाहिँ उयो चाहिँ ढाडय्, ला जनफातय् गुलि स्यात जुइ। गुलि स्यात जुइ, मेपिं ग्वाहालि काये मरु। आः ल्वहं ला मुन, चा ल्हये माल स्व। चा मुन। हानं चा न्हायेत लः ल्हये माल। थल कयाः लः ल्हये हिं। चा न्हा, आः जग तये माल। छ छ ठ्याक्क मिले जुइक ग्वलाक चाहिँ लामा गुरुं चाहिँ चिं तया ब्यूथाय् जग तये सिरल। आः गुलि जुइ, बाछि लछि गुलि वन जुइ। आः तल्ल थकाये मानि स्वत। हानं मफु मफु चाहिँ चिचिगौ जूसा चाहिँ ल्हाः निपां ल्ह्वना हिं, ततःगौ जुल ला चाहिँ जनफातय् क्वबिया हिं। अथे यानाः चाहिँ ल्वहंत ल्हये याच्वन, ल्हये याच्वन, चा ल्हये हल, चा न्हाल। हला। अले चाहिँ गुरुमांया नुगः मछिं। लामा गुरु, माउ ला चाहिँ थ्व लामा गुरुं नं छु याकू या, अयो मुद्दा दु, झीयो जक जग्गा मखुनि। थ्व चाहिँ तापाःपिं भिन्चापिनियो नं लिपा चाहिँ छेँ दने धुंकाः चाहिँ ल्वाली वइ। म्वाःसां म्वाःसां छु ज्या याकू धकाः धाये, छुं धाये ज्यू नं मखु, कडा तं पुलु धकाः चाहिँ गुरुमांया ला मनय् मसं। अले चाहिँ मचाइत नुगः मछिं खला, आः चाहिँ स्व। उइत चाहिँ अथे याये मज्यू धकाः, अले लामा गुरुया कलाःया नुगः मछिं जुयाः थ्वपागाइत गुलें गुलें चाहिँ नसा तसा जरय् यानाः नकिन यं गुरुमां, ला गुरुमां सिक्क करुणा दु। यायां, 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 1-1.5 महिना, 2 महिना गुलि वन चाहिँ जुइ। अले अथे यानाः चाहिँ जब नित वन, नित चाहिँ वन, आः छता तये बाकि दनि। थ्वपागाया चाहिँ आनन्द पिहां वल, आः छता चाहिँ सिरल लाय् वल, छेँ सिरइ। गुरुइत चाहिँ निवेदन याः वने, गुरु स्वः बिज्याइ, गुरु लय्ताइ, जितः उपदेश बी, जि चाहिँ तरे जुइ। अयो सपना खनाच्वन। आः नित तिनि सिरःबलय् आः पुरा ला जुइ मलानि, अले चाहिँ सदां थें थ्वपागाया निबलय् चाहिँ च्वनाः चा न्हायाः छः छः ल्वहं तिकाः चाहिँ ज्या यानाच्वन। आः स्वत चाहिँ थाहां वनेत बिस्तारं चाहिँ आः खः खी ग्वयाः चाहिँ थाहां वनेत अथे यानाच्वन। मार्पा गुरु चाहिँ ग्वारा ग्वारां ग्वारा ग्वारां ब्वां वयाः स्वः वल। तापाकंनिसें वल गुरु। गुरुया चाहिँ बिज्यात। ए, छेँ दं स्वः जुइका, निरीक्षण याः जुइका, मिले जू ला, मजू ला, ठीक जू ला, मजू ला। गुरु बिज्यात, चरण कमलय् भ्वपुयाः चाहिँ गुरुइत दण्डवत यात। जादुगर धकाः चाहिँ छकलं चाहिँ तसकं गुरु धयाबिज्याहुँ। का, छगू चाहिँ द्वन का जि। छाय्, छु जुल गुरु? उखुन्हु चाहिँ छन्त जिं चाहिँ नक्सा चाहिँ च्वयु हला, च्वयाः चाहिँ थथे ग्वलाः चाहिँ छेँ धकाः धयु। थन्थाय् भतिचा नाप मिले मजुल। जिं नं उबलय् चाहिँ अन चाहिँ शिष्यपिन्त स्यना वयु, बांलाक चाहिँ दिमागं थमय् याये मलात, थ्व थाय् मखुत। अले हानं चाहिँ थ्व चाहिँ दय्केमाः, थुकथं थुकथं दय्केमाः, मिले मजुल, बांलाक ध्यान हे बी मफुत। ओहो, उलिमछि सिधये धुंकूगु छता जक बाकी। अथे धयां जी ला, मिले मजुल धकाः चाहिँ धाःसा मिले मजुल का। छु याये ले गुरु? अथे मखु। आः जिं बांलाक बिचाः यानाः जक छन्त ज्या याके। आः थ्व छगू स्यं म्वाये म्वाल का। आः छु याये धाल धाःसा चाहिँ स्व जादुगर। आः ल्वहं लिं चाहिँ खला, वं फुक्क लिका दय्के सिधः। लिकनाः छं गन कयाः हयो अन हे ल्वहं तये यंके। अले चाची नं चाहिँ मुनामुना तये यंके। का म्वाल। आः जिं लिपा हानं तसकं बांलाक आः लिपा द्वंके मखुत धकाः चाहिँ धाल। थ्वपागा मिले दाइया नुगः मछिन, अरे, 1 महिना, 2 महिना स्व, उलिमछि चाहिँ मेहनतं चाहिँ थ्व चाहिँ जनफातय् चाहिँ अयो, जनफाया त्यानुक क्वंनिसें ल्वहं उलिमछि हया, अपाय्‌गु ल्वहं ल्हये हया, चा न्हाया, हला, चा कया हया, अरे, उलि याना नित नित चाहिँ जुइ धुंकूगु का। आः हानं व फुक्क हे लिकनाः गन कयाः हयो खः, अन हे तये यंके हं। क्वय् तुं थनं सुं ति धाःसा गाःगु खः। हानं अन तये मयंकाः थन हे मुंकाः वने। हानं जितः ब्वःबी। छु याये धकाः चाहिँ दिक्क चायाः हानं इपिं फुक्क हे मफु मफु थाहां वनाः ल्वहं लिकयाः हानं जनफातय् तयाः चाहिँ क्वय् गन कयाः हयो खः, अन तये यंकल। चामु फुक्क नं भारिं क्वबियाः अन तये यंकल। आः गुरु धयाबिज्याहुँ, आः छु याये, गथे याये? का, उखुन्हु खला, जि हे द्वंगु का, जि हे द्वंगु चाहिँ छु याये? आः छं न्यं वल। अले उखुन्हु दिनय् भतिचा गुरु थ्वँ का, आः थ्वँतिं त्वनातःगु जुइ। का। आः छन्त खला, आः जिं द्वंके मखुत का। आः छन्त आः न्हापायागुलिं पूर्व दिशाय् मखुत, आः पश्चिमय् नि, पश्चिमय्। आः पूर्व दिशाय् ल्वापुख्यापु नं दु जग्गा जुल, अन मखुत, आः पश्चिमय् दय्केगु का। आः पश्चिमय् दय्केगु जुल, भतिचा चाहिँ गुरुया चाहिँ लगय् जू उबलय्। आः गथे याये माल धाःसा न्हापा चाहिँ ग्वलाक चाहिँ छन्त चाहिँ च्वयाब्यु। आः ग्वलाः मखु, आः बागः ग्वल, बच्छि, हला, अर्धगोलाकार, बच्छि जक ग्वलाः, अय् दय्केगु नि। मिलारेपा, ए, छिं धयागु नं थथे दइ ला? छु याये, गुरुनां खेल दइगु, बच्छि ग्वलार्ध चाहिँ। अय्‌सां गुरुं धाःगु याये माल। का पश्चिमपाखे दय्केगु। आः जिं बांलाक चाहिँ धयाच्वनागु दु, आः ला पी माली मखुसा। थुकथं का थुलि चाहिँ फु थ्वति, छिं दय्केगु तरिका अथे, झ्याः चाहिँ छं स्वये स्वयाः ति, का अथे यानाः चाहिँ नि सुं ग्वाहालि काये दइ मखु। हस् गुरु। आः न्हापायागु चाहिँ त्यानु ला उया दये दनि का, उलिमछि ल्वहं ल्हाःबलय् चाहिँ गुलि ल्हाः स्यात जुइ, जनफा गुलि स्यात, जनफातय् चाहिँ गुलि घाः जुल। आः ल्वहं चाहिँ छगः छगः जनफातय् तयाः हयेमाः। हानं चाहिँ दय्के चाहिँ वन चाहिँ पी धुंकाः चाहिँ ल्वहं ल्यय्कू, व चाहिँ ल्वहं चाहिँ लित तये यंकू, गुलि चाहिँ जनफा स्याः दये दनि। आः अय्‌सां नं गुरुयात लय्ताय्के माःगु दु, गुरुपाखें उपदेश काये माःगु दु। हानं थाकु हे मधासे गुरुं धाःगु पश्चिमपाखे चाहिँ पहाडय् थ्यन। अन चाहिँ थ्यन खला। अले अन चाहिँ वं चाहिँ ल्वहं जनफातय् चाहिँ ल्वहं ल्हये हल। ल्हातं चाहिँ ल्वहं कया हल, चा ल्हये हल, अले लः ल्हये हल। जुजुं जुजुं चाहिँ जनफातय् आः घुप्पाय्‌गु ल्वहं चाहिँ गयो मेहनत यानाः पहाडय् च्वये हये माः। हँ, जनफातय् उया घाःघी नं जुयावल, ल्हाः नं स्यानावल, ल्हातय् घाः नं जुयावल। अय्‌सां गुरु लय्ताये माःगु कारणं यानाः गुरुयात छुं हे मकं। ल्हाः स्यात धकाः नं मधाः, ल्हातय् चाहिँ घाः जुल नं मधाः, जनफातय् घाः जुल नं मधाः, मज्जां हे आः नं चाहिँ आः न्याता जाःगु दय्के ब्यु, न्हापा स्वतःगु का, आः न्यातःगु का ला, न्यातःगु। आः न्यातःगु दय्के धाल, ल्वहं ल्हये हल, चा ल्हये हल, गुरुं चिं तया ब्यूथाय् तुं छगः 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 ल्वहं चाहिँ तया हल। ल्वहं चाहिँ तया हल, ठ्याक्क अर्धगोलाकार धकाः चाहिँ बच्छि ग्वलाः अनुसारं चाहिँ चिं तया ब्यूथाय् तुं ठ्याक्क मिले यात। जग चाहिँ तल, हला, तल। तयाः चाहिँ आः हानं चाहिँ गुलि चाहिँ उइत जनफा स्यात जुइ, न्हापायागु स्याःगु हे मलंनिगु, ल्हाः गुलि स्यात जुइ, तुति गुलि स्यात जुइ, सुं ग्वाहालि कायेगु दु मखु, गुलि तां नयेक, हला। अय्‌सां नं गुरुमां चाहिँ लामा गुरुया जहान चाहिँ बरोबर चाहिँ वयाः नके त्वंके हइगु करुणा यानाः उया चाहिँ मन आनन्दं, गुरुमां छम्हय्‌सिनं जूसां नं जितः करुणा तयाः नके हयाच्वन धकाः चाहिँ आनन्द कया। वं वं आः न्याता जाःगु दय्के बीमाःगु दु। अले वं वं छता वन, निता वन, निता चाहिँ वनाः निता त्या वन। 2.5 तल्ला। आः बाकि दनि 2.5 तल्ला। स्वला प्यला, न्याला खुलय् चाहिँ वन। आः ला चाहिँ 2.5 तल्ला बाकि दनि। आः ला चाहिँ लामा गुरुं आः ला पिकी मखुत। छाय्धाःसा न्हापा चाहिँ द्वन धाः। आः ला ठीक जुल। आः 2.5 तला चाहिँ सिरल ल्हायेगु। आः लामा गुरुं चाहिँ लय्ताइ, जितः बी। का 2.5 तला चाहिँ नित व बात उलि तिनि सिरः का। सिरःबलय् चाहिँ हानं लामा गुरु तापाकंनिसें वःगु खनेदत। ए, गुरुया चाहिँ दय्कूगु चाहिँ स्वः बिज्यात का। आः ला छुं धाइ मखु, न्हापा चाहिँ जितः चाहिँ धयागु द्वं धकाः चाहिँ धाः, आः ला चाहिँ ठीक जुइ। वं वं छेँ छकः चाहिँ दय्कूगु स्वल, नित 2.5 तला सिरल। ए, जादुगर, का थुगुसी नं भतिचा स्यन। का वइ ला थारा नल। उखुन्हु चाहिँ जिं छन्त खला दय्काबलय् चाहिँ जितः चाहिँ अन भतिचा थ्वँ त्वनु, लगे जू। लगे जूगुलिं चाहिँ जिं छन्त चाहिँ धयागु चिं तयागु नं मिले मजुल, धयागु नं मिले मजुल। का थ्वपागाइ ला चाहिँ छु याये छु याये तसकं निराश खिउँ। अरे, अथे जुयाः चाहिँ गुरु छपिन्त बांलाक बिचाः यानाः जक चाहिँ धयाबिज्याहुँ धयागु। आः अथे याये जि ला, जि लगे जू, जिं चिं तयागु नं स्यन, थ्व नं स्यन। छु याये गुरु? प्यु, पिया छ माल। पियाः न्हापा थें तुं चाहिँ गन गनया चाहिँ ल्वहं कयाः हयागु खः, अन हे चाहिँ तये यंकि। चा नं अन तये यंकि। बडा निराशपन वल। निराशपन वल, थ्वपागाया हरे। आः गुलि जक गुरुत लय्ताय्केगु। वइ चाहिँ जन्फा स्याः उथि हे, ल्हाः स्याः उथि हे, तुति स्याः उथि हे, जन्फातय् चाहिँ घाः जुया वये धुंकल, ल्हातय् चाहिँ कै वये धुंकल, घाः जुइ धुंकल, अय्सां नं छुं नं मधासे आः गुरु आज्ञा खः, गुरुइत लय्ताय्के माल। फुक्क हे चाहिँ ल्वहंत चाहिँ पियाः चाहिँ क्वय् मुंकल। हानं छ छ छ गन कयाः हयागु खः, फुक्क हे अन तये यंकल। चा नं अन तये यंकल। लिपा अले हानं चाहिँ सुंक चाहिँ न्यने स्वन्हु सुंक लात। का, आः जादुगर, आः झी उखुन्हु पहिलांयागु ज्या, जि हे अलमल जुयाः स्यं। दोस्रां चाहिँ व चाहिँ बागः चाहिँ ग्वःलः पति ज्या, जि थ्वँ काःबलय् धयागु जुयाः स्यन। का, आः अथे मखु। आः न्हापाथाय् म्वाःल, पूर्वय् नं मखु, पच्छिमय् मखु, आः दक्षिणय् दय्केगु नि, दक्षिणय्। दक्षिणय्। हस् गुरु। आः दक्षिणय् गय् धाःसा स्वकुं लाःगु। का ग्वः लाःगु नं मखु, बागः ग्वःलः नं मखु, स्वकुं लाःगु चाहिँ छेँ दय्केगु। उइत चाहिँ तान्त्रिक योगीया छेँ धकाः चाहिँ नं नां तयेगु, तसकं चाहिँ बांलाःगु चाहिँ अय् चाहिँ जुइ। का, व नं चाहिँ छं दय्केगु, आः थ्व ला चाहिँ पी मखु, भड्के याये मखु। गुरु, छपिं हानं छकः चाहिँ बांलाक बिचाः याना बिज्याहुँ। जितः ला तसकं चाहिँ थाकुल, निकः निकः तक चाहिँ उलिमछि चाहिँ अथे पी धुन। छपिन्सं बांलाक दिमागं सोचे यानाः जक चाहिँ धयाबिज्याहुँ। धन्दा काये म्वाः रे चाहिँ, धन्दा काये म्वाः। चाहिँ का, छं स्वकुं लाःगु चाहिँ थन चाहिँ दय्कि दक्षिणपाखे। हला, स्वकुं लाःगु चाहिँ दय्कि। थ्व चाहिँ न्हापा चाहिँ स्वत न्यात। आः थ्व न्हय्त यायेगु का, न्हय्त का। न्हय्त का। थ्व दय्के सिरल धाःसा चाहिँ जिं छन्त उपदेश बियु पक्का। थ्वपागाया छु याये छु याये खला। गुरु चाहिँ छपिनि आः ला चाहिँ मिले जू खला, नाप नक्सा मिले जू रे, मिले जू का, धन्दा काये म्वाः। हस् गुरु का, जिं सुरु याये। अले गुरुं धाःथें हानं चाहिँ थःयो चाहिँ जन्फा स्याउ दये दनि, ल्हाः स्याउ दये दनि, तुति स्याउ दनि, निन्हु स्वन्हु चाहिँ आराम काल। हानं फुथें चाहिँ च्वंबलय् आः स्वकुं लाः दक्षिण दिशापाखे हला। अले चाहिँ हानं चाहिँ ल्वहं ल्यये हल, चा ल्यये हल, लः ल्यये हल, स्वकुं लाः चाहिँ जग्गायो चाहिँ बिस्तार बिस्तारं चाहिँ जग तयाः सुरु यात। का, झीया नकतिनि ला थन मत वंगु कारणं, नेट वंगु कारणं यानाः चाहिँ भतिचा झी कनाच्वनागुलिं रोके जुल। 10-15 मिनेटया खँ सिमधःन्यु छपा च्याकादिल हानं। हानं चाहिँ सुरु यायेका नि। का, आः आः चाहिँ लामा गुरुं चाहिँ गुंगू तल्ला दु चाहिँ वर्गाकार प्यकुं मकुं लाःगु चाहिँ छेँ उत्तर दिशापाखे चाहिँ दनेत अह्र याःगु जुल। अले चाहिँ नौ तल्ले जूसां नं लास्टय् चाहिँ तल्ला छता चाहिँ तसकं बांलाक अलंकार यानाः चाहिँ दय्काः चाहिँ झीत यायेगु व सिरल धाःसा चाहिँ छन्त चाहिँ गुह्य शिक्षा, थ्व हे छगू जन्मय् बुद्धत्व प्राप्त यानाः चाहिँ निर्वाण जुइ फइगु अय् शिक्षा कनाबी धकाः चाहिँ धाल। धासेंलि चाहिँ थ्वपागाय् उलिमछि चाहिँ दुःख सियाः चाहिँ ज्या यानाच्वंम्ह हानं चाहिँ गुरुं लिपा वयाः चाहिँ पिया छ्व ल्यंकि धाइ धकाः सिक्क हे ग्याः। हला, छकः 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 व्यवहार छकः चाहिँ मिले मजुल, छकः जि थ्वंकाःबलय् धाये लात, छकः चाहिँ साक्षी सु दत धाल। अथे जुयाः चाहिँ गुरुथाय् नि, भो गुरु, छपिन्सं चाहिँ बिनिसितिं हे जितः स्वकः स्वकः चाहिँ थथे चाहिँ पीके बिल। अथे जुयाः निंतिं चाहिँ छपिन्सं चाहिँ जितः अह्र याःगु हे खः धकाः चाहिँ धायेगु लागि गुरुमां छम्ह चाहिँ साक्षी तये ला धकाः चाहिँ गुरुके न्यन। जिं मस्यू, छं तये माःसा ति, न्ह्यागुसां चाहिँ जिं छन्त अह्र याये धुन। अले चाहिँ वइ चाहिँ थ्वपागा मिलारेपाया हानं चाहिँ गुरुं चाहिँ अथे धइ धकाः चाहिँ गुरुमां छम्ह चाहिँ थुके साक्षी मतसें मगाः। गुरुं चाहिँ जिं हानं धयागु हे मखु धकाः चाहिँ धाल धाःसा जिं सास्ती नइ धकाः गुरुमां छम्ह साक्षी तये माली धकाः बहनी गुरुमां चाहिँ नापलानाः गुरुमांयात, भो गुरुमां, जि अत्यन्तय् चाहिँ दुःख सिल। गुरुं चाहिँ जितः चाहिँ गुरुया आज्ञा बमोजिम स्वखा छेँ जिं पी माल। छकः पहिलां दय्कूगुलिं चाहिँ गुरुया चाहिँ जिं द्वन धकाः चाहिँ धयाबिल। निकःगु चाहिँ खुसिइ चाहिँ दय्कूगु छेँ नं चाहिँ जिं चाहिँ थ्वँ त्वनातयागु लगय् जूगु कारणय् चाहिँ जिं धयागु खँ मिले मजुल, अथे जुयाः पीके बिल। स्वकःगु चाहिँ स्वकुं लाःगु छेँ दय्कूबलय् जिं धयागु हे मरु। म्वाःसां म्वाःसां चाहिँ छं दय्काः जिपिं चाहिँ छेँ तयाः चाहिँ थुनाः चाहिँ स्यायेत सन धकाः चाहिँ धाल। आः गुरुं चाहिँ प्यकुं मकुं लाःगु नौ तल्ले घुट जाःगु चाहिँ छेँ व दय्काः चाहिँ बिल धाःसा जक जितः चाहिँ गुह्य शिक्षा बी धाःगु दु। उकिं चाहिँ छपिं चाहिँ गुरुं धाःगु हे खः, छपिन्सं धयाबिज्याःगु हे खः धकाः लिपा गुरुयात धाय्केत हानं पीकः वल धाःसा जितः उलि हे सास्ती जुइ, उलिमछि दुःख चाहिँ जुइ धुंकल गुरुमां, स्वयाबिज्याहुँ। जिके चाहिँ जनफातय् घाः हे घाः न्हि दाये धुंकल। अले ल्हाः स्याःनि, तुति स्याःनि। छपिन्सं खः, न्हापा चाहिँ छपिन्सं जिथाय् न्ह्यःने धाःगु खः धकाः चाहिँ धायेत जूसां छपिं छम्ह साक्षी च्वनाबिज्याहुँ धकाः अन चाहिँ गुरुं चाहिँ चिं तःथाय् उत्तर दिशापाखे गुरुमां नं न्ह्यःने तयातल। आः गुरुमां नं चाहिँ अले उखुन्हु दिनय् छु धाःगु जुयाः, आः स्व थ्वपागा जादुगर, छं जितः चाहिँ साक्षी च्वँ ला चाहिँ धाल। आः छं गुरुया स्वभाव सि हे स्यू, अत्यन्त कडा, झीस्यां उया अधिकारय् चाहिँ आपाः हला। जिं साक्षी च्वंगु खँ मानय् याइ ला मयाइ ला नं चाहिँ जिं मस्यू, मखु ला। हानं चाहिँ जिं धाये चाहिँ थ्व चाहिँ मुद्दा दु जग्गा, झीगु चाहिँ जग्गा जक मखु, अन हे चाहिँ भिन्चापिनिगु नं लास्टय् चाहिँ ल्वापु चाहिँ जुइगु, छाय् छाय् चाहिँ अय् याकाच्वं। आः छं जितः साक्षी च्वँ धाल, आः साक्षी च्वनेत चाहिँ च्वनाबी, तर वं चाहिँ छु याइ चाहिँ जिं मस्यू। अय्सां गुरुमां चाहिँ छपिं चाहिँ न्ह्यःने दयाः छपिं चाहिँ खः जक चाहिँ छपिन्सं धाःगु खः धकाः उलि जक धयाबिज्याःसां जितः अःपु। का उलि धायेमाःसा धाये। अनं लिपा चाहिँ लामा गुरुजुं धयाबिज्याःगु अनुसारं चाहिँ उत्तर दिशापाखे चाहिँ जग मुइगु चाहिँ ज्या जुल। प्यकुं मकुं लाः बांलाक चाहिँ दय्के माः। ठ्याक्क चाहिँ मिले यानाः स्क्वायर फिट चाहिँ मिले यानाः चाहिँ जग मुल। अले चाहिँ जग मुलेत हानं जनफातय् घाः घाः दये धुंकल, जनफातं चाहिँ वं ल्वहं ल्ह्ये मफये धुंकल। अथे जुयाः चाहिँ प्वाथय् न्याकाः चाहिँ ल्वहं कयाहल, ल्हाः निपां मफु मफु ल्वहं कयाहल। जग तयाच्वन। अन छगः तल, अन छगः तल, अन छगः तल। अले उबलय् लाक मार्पा गुरुया चाहिँ मेपिं नं शिष्यपिं यक्व हे दु, सिनातःपिं ला सम्बर बियातःपिं। अले इमि शिष्यपिन्सं नं चाहिँ खबर सिल। गुरुं चाहिँ छ चाहिँ थ्वपागा धइम्ह चाहिँ जादुगरयात छेँ चाहिँ दय्काः पियाच्वं, पीकाः चाहिँ तयाच्वं धकाः चाहिँ इमिसं खँ सियाः उकी मध्ये चाहिँ तसकं गुह्य शिक्षा कयातःपिं हं निम्ह स्वम्ह चाहिँ शिष्यपिं, लामा गुरुया चाहिँ मार्पा गुरुया शिष्यपिं, नु नु, झी थ्वपागां चाहिँ दय्कूगु चाहिँ छेँ छकः चाहिँ स्वः वने नु, गथे यानाः चाहिँ दनाच्वन जुइ, सुं हे ग्वाहालि मकासे धकाः चाहिँ स्वम्ह प्यम्ह चाहिँ अन चाहिँ शिष्यपिं स्वः वः। अले स्वः वः, दय्काच्वं स्वन। अले इमिसं चाहिँ स्वयाच्वन। अले चाहिँ इमिसं चाहिँ, का का नु, झीसं छकः नं ग्वाहालि याये का नु। थ्वपागा चाहिँ स, आः छं जग तयाच्वं ला? का, अप्पाय् गाः छगू चाहिँ अन पूमवं दनि। उकेत ठ्याक्क चाहिँ थ्व ल्वहं का धकाः चाहिँ इमिसं चाहिँ दुने आः व मिलारेपां धाःवल मखु का, थ्व जग तयेत थ्व लं छगः पाय्‌छि का धकाः, ओहो, सिक्क हे तःधं। स्वम्हय्‌सिनं बल लगाय् यानाः घ्वाना हयेमाः अय् ल्वहं। इपिं स्वम्हय्‌सिनं घ्वाना हयाः ठ्याक्क चाहिँ अन जगय् बाकि दइगु चाहिँ जगय् ठ्याक्क तयाबिल। पाय्‌छि हे। अन चाहिँ तयाः अले इमिसं चाहिँ उखुन्हु चाहिँ उसकु चाहिँ ग्वाहालि याना वं धायेमाल का। अले चाहिँ व यानाः चाहिँ जग चाहिँ तल, अले चाहिँ जग तये सिधल। आः नौ तले यायेमाः वला। यायां, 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 अले चाहिँ ल्वहं चाहिँ ल्वहंया पःखाःत दय्‌का हल, चाले हल, तसकं चाहिँ आः वइत गुलि सास्ती जुल। हला, गुलि चाहिँ ल्हाः स्यात, तुति स्यात, जनफातय् घाः दनि, न्हिदाउ घाः दनि, अय्‌सां नं स्याः मधासे, दुःख जुल मधासे, गुरुइत खुसी यायेत, प्रसन्न यायेत ज्या यानाच्वन। अले एक तल्ला वन, दुई तल्ला वन। दुई तल्ला वन, साढे दुई तल्ला, तीन तल्ला वंबलय् ठ्याक्क चाहिँ मार्पा गुरु न्हापा थें चाहिँ स्वः बिज्यात। स्वः बिज्यात, तापाकंनिसें गुरु खन। थ्वपागा मिलारेपाया आः झसंग वन। आः हानं गुरु चाहिँ पिइकेत बिज्यात। उइ चाहिँ ख्वाः खिउँसे चाहिँ च्वन। आः छु याये जुइ ला, धन्य जुल। आः नं चाहिँ थ्व चाहिँ पिइके बिल ला धाःसा जिं गुरुपाखें चाहिँ थ्व जन्मय् विद्या कयाः नइ मखुत। आत्महत्या यानाः सिना वःसां चाहिँ बरु कल्याण जुल धकाः चाहिँ उइ बिचार वल। न्ह्यःने थ्यन गुरुं ला। अले थय्‌क स्वयाः नं तल्ला चाहिँ थय्‌क स्वल, थय्‌क थल। छु गनथाय् चाहिँ कुँ खिन्यु दु थें चाहिँ अथे स्वयाच्वं थें च्वं। हँ, आः जगय् स्वल। जगय् स्वल। स्वःबलय् मार्पा गुरुं थय्‌क स्वयायंकूबलय् चिचिगु ल्वहं व थपाय्‌गु ल्वहं। ए, थ्व ल्वहं छगः चाहिँ ल्ह्वनेत छम्हय्‌सिगु बलं ला गाइ हे मखु थ्व। निम्ह स्वम्ह। सुं हे ग्वाहालि काये मते धकाः धयातयागु। थ्व ल्वहं छगः चाहिँ वं गनं तौ धकाः चाहिँ क्वथिक स्वयाच्वं जुयाच्वन। अले क्वथिक स्वयाः, "ए जादुगर, छाय् गुरु धयाबिज्याहुँ। छं चाहिँ दय्‌काच्वं खला, हुँ तग्गु ल्वहं छगः गनं वल?" "गुरु, व जग तयु।" "खः या चाहिँ व जग तयु। व ल्वहं छं हयु खः ला? छं चाहिँ क्वबिया हयु खः ला?" "मखु गुरु।" "सुनां हौ ले?" "गुरु, छपिन्थाय् ब्वनाच्वंपिं शिष्यपिन्सं हौ।" "सुं नं ग्वाहालि काये मते धयु मखु ला छन्त, हँ? सुं नं ग्वाहालि काये मते धकाः चाहिँ धाय्‌क धाय्‌कं छाय् ग्वाहालि कयु?" "जिं इमित ग्वाहालि या धयु मखु गुरु। इमिसं हे चाहिँ अन चाहिँ का छं दनाच्वं थ्व छगः ल्वहं छन्त पाय्‌छि का धकाः चाहिँ इमिसं हे स्वम्हय्‌सिनं घ्वाना हौ।" "का, मिले मजुल, मिले मजुल। का व ल्वहं लिका।" "गुरु, व, ओहो, लिका वल, लिका गुरु। छपिन्सं ला चाहिँ आः चाहिँ तुं दय्‌कूपति छेँ आः पी मखु धकाः चाहिँ धयाबिज्याहुँ, पक्का यानाबिज्याहुँ, गुरुमांनं साक्षी नं तयातयागु दु। खः या चाहिँ जिं चाहिँ छन्त पीके मखु धकाः चाहिँ धयु ला चाहिँ खत, अवश्य खत। जिं छन्त प्यु ला धयु मरुनि, व ल्वहं छगः लिका। व ल्वहं लिकयाः इमिसं गन हौ अन हे तयंकि।" "गुरु, व ल्वहं लिकायेबलय् ला चाहिँ थनियो चाहिँ भ्रिभ्रि अन थाय् नं पी माल नि।" "जिं मस्यू, छं मेपिं ग्वाहालि काःगु खः, आम ल्वहं चाहिँ इमिसं गन कयागु खः, अन हे तयंकि।" हे छिया अप्पाय्‌गु चाहिँ ल्वहं इमि स्वम्हय्‌सिनं बल याना हौ, आः जिं गय् लिकाये हौ। बरा चाहिँ थ्वपागाइत चाहिँ। अय्‌सां नं चाहिँ थाकु मधासे आः गुरु आज्ञा चाहिँ खः। थःयो चाहिँ बल पिकनाः खिपतं चिनाः कथि चाहिँ दुछियाः चाहिँ घ्वानाः बल्ल चाहिँ जगं चाहिँ व ल्वहं थत हल। व थत हःबलय् चाहिँ च्वय् दने धुंकूगु चाहिँ नितय् हे गुलि चाहिँ ल्वहं ला लिकायेमाः वया उकिं चाहिँ ज्यामछिनाः। छुया छुया चाहिँ ला तसकं चाहिँ दुःख जुल वया। लिकनाः बल्ल चाहिँ ल्वहं चाहिँ जगं लिकाये फत। गन तक चाहिँ गन इमिसं गन थाय् हौ खः, घ्वात्तु घ्वानाः याकःचिगु बल, स्वम्हय्‌सिगु चाहिँ बलं हौ, घ्वात्तु घ्वानाः न्हापा गन थाय् तक हौ, अन थाय् चाहिँ तल। अन थाय् तयाः हानं चाहिँ जग सुरु यायेत्यन। हानं कन्हय् खुन्हु चाहिँ लामा गुरु थ्यंकः वल। "थ्वपागा लिकाये धुन ला?" "लिकाये धुन गुरु।" "गन तया?" "हुंकन तया।" "हः का, माल। आः स्व थ्वपागा। व चाहिँ जगयात व ल्वहं छगः पाय्‌छि हे, पाय्‌छि हे। आः उखुन्हु चाहिँ छं ग्वाहालि काःगु जुयाः जक लिका धयु का, हानं अन हे तये। थ्वपागाया ला न्हिल ला ख्वये ला का। हानं तये। छं उखुन्हु ग्वाहालि काःगु मिले मजुल। व नं चाहिँ छं ग्वाहालि काःपिं शिष्य हे तःधंगु चाहिँ तन्त्रया यानया चाहिँ अध्ययन यानाच्वंपिं इपिं, अय्‌पिं ग्वाहालि काये ज्यू ला? अथे जुयाः चाहिँ जिं लिका धयु। का म्वाःल, हानं तये।" हानं वया चाहिँ सिक्क गथे यानाः घ्वाये हौ खला, हानं घ्वात्तु मत्तु घ्वानाः हानं चाहिँ तल। अले हानं चाहिँ जगय् चाहिँ तयाः हानं चाहिँ मेहनत यानाः चाहिँ वं छेँ दनाच्वन। छेँ दनाच्वन। अले चाहिँ न्हापाया चाहिँ लिकुन्हु चाहिँ ल्वहंत नं मिकल, नितः स्वतः चाहिँ सिधल। आः अन थाय् लाक मार्पा गुरुया चाहिँ व चाहिँ जग्गा मेपिं नं चाहिँ थ्याःपिं, बौया भिन्चा परे जूपिं 80 10 म्ह नं स्वः वल। स्वः वयाः चाहिँ इपिं चाहिँ अन चाहिँ थ्व चाहिँ थोपागा मिलारेपां चाहिँ छेँ दंथाय् पुटपुट हालाच्वन। थ्व मार्पा चाहिँ गुरु, इमि चाहिँ बौया भिन्चापिं हालाच्वंगु का ला। वं जू ला छु जू थ्व? का स्व, झीगु नं थ्याःगु जग्गाय् अले चाहिँ झीके मन्यंसे दने ज्यू ला वं? हानं चाहिँ स्व, झीसं चाहिँ मुद्दा तइ, कचकच याइ धकाः हानं पीकाः चाहिँ स्व। म्वाःसां म्वाःसां थ्व ल्वहंतुवा धइम्ह चाहिँ छु छम्ह चाहिँ मनू छम्ह चूलाः, म्वाःसां म्वाःसां छेँ दंकल पीकल, छिं म्वाःसां म्वाःसां दुःख बियाच्वं थ्वं। आः निथाय् स्वथाय् चाहिँ पीके धुंकल। आः पीकूबलय् चाहिँ झीसं खँ ल्हाये ज्यामछि। अले इमि इमि सल्लाह यात, थ्व मार्पा गुरु चाहिँ झीत छले याः थें च्वं। छाय् छले याः? पहिलां चाहिँ छेँ दन पीके बिल, पीके बिलय् झीसं छुं हे धाये ज्यामछिन। दोस्रां छेँ दन नं पीके बिल, तेस्रां छेँ दन नं पीके बिल। आः थ्व चाहिँ खन तसकं बांलाः चट्ट च्वं, थ्व छेँ पीगु मखु थें च्वं। आः झी चाहिँ छु रे धाःसा न्हापा थें नं पीकेगु खः नि धकाः झी हाः वनी मखु। अले हाः वंगुलिं छेँ दन ला पुरा जुइ, पुरा जुइ धुंकाः झीत छुं हे लगे मजुल। अथे जुयाः चाहिँ व चाहिँ पहिलांया, दोस्रांया, तेस्रांया अथे जुयाः पीकू थें च्वं थ्व। आः पीकूबलय् थ्व नं झी नं पीगु खः धकाः चाहिँ हाः वइ मखुत। अले चाहिँ छेँ दये धुंकाः आनन्दं च्वनीगु थें च्वं। झी थन हे चाहिँ का मार्पा गुरुलिसे थ्व आः हे ल्वाये माल। अले चाहिँ खः, खः, खः का, थ्व झीत छले याःगु खः। आः थ्व चाहिँ छेँ पीगु मखुत का, झी ल्वाये माल धकाः चाहिँ दुने इपिं चाहिँ तंम्हसे जुयाः मेपिं मनूत नं चाहिँ थ्व मार्पा गुरुलिसे ल्वाये ल्वाये धकाः बौया भिन्चापिं ल्वायेत चाहिँ तयार जुयाः वल। आः मार्पा गुरुं सीका काल, परचित्त ज्ञान दु, वसपोलके बुद्धत्व करिब चाहिँ थ्यने धुंकूम्ह खः मार्पा गुरु। ओहो, जिं चाहिँ दनाच्वनागु छेँ ल्वाये धकाः वल धकाः मार्पा गुरु अध्ययनके चाहिँ बुद्धत्व थ्यने धुंकूपिंके ऋद्धि प्रातिहार्य दइ। अनेक चमत्कार क्यने फु। बुद्ध भगवानपिं थें चाहिँ ला करिब थःयो चाहिँ म्ह मि पिके याःपिं नं क्यने फु, अयो क्यने। आः मार्पा गुरुं जिलिसे चाहिँ जिमि बौया भिन्चापिं छेँ दनाच्वंथाय् चाहिँ ल्वाः वल, कचकच याः वल। आः थुमित चाहिँ ख्यानाः छ्वये माल धकाः मार्पा गुरुं चाहिँ अया ऋद्धि प्रातिहार्यं चाहिँ छगू बथान सैनिकत खुकुरी दुपिं, तरवार दुपिं चाहिँ अन चाहिँ पहाडं छचलं निर्माण यानाः दय्काः, कृत्रिम ऋद्धि प्रातिहार्यं दय्काः क्यनाबिल। क्यनाब्यूबलय् चाहिँ ल्वाः वःपिं बौपिं भिन्चापिं ला थारु नुयाः, ओहो, मार्पा गुरुं चाहिँ थुलिमछि सैनिकत गनाः ब्वन, झीत ला खतम हे याइन धकाः चाहिँ, थ्वलिसे चाहिँ चानचुनम्ह मखु का थ्व गुरु। थन थ्व सैनिकत चाहिँ झीसं गनं हे मखुनि, थ्वलिसे मफुत धकाः चाहिँ मार्पा गुरुथाय् चाहिँ शरण वयाः, भो गुरु चाहिँ जिमित क्षमा यानाबिज्याहुँ, छपिंलिसे ल्वायेगु चाहिँ जिमिके क्षमता मदु धकाः चाहिँ चरण कमलय् फ्वफुयाः जिमित नं चाहिँ शिष्य रूपय् चाहिँ स्वीकार यानाबिज्याहुँ धकाः मार्पा गुरुके चाहिँ इमित चाहिँ शरण वल। अले मार्पा गुरुं का म्वाल धकाः चाहिँ धयाः इमित नं शिष्य रूपय् चाहिँ स्वीकार यानाः कयाबीत। स्वीकार यानाः चाहिँ कयाबीत। झी 3 बजे चाहिँ जुइन का ला थन। थौंत चाहिँ का थन, झी चाहिँ थुके नं ब्याट्री चाहिँ कमजोर जुयाः जुयाः थौंइत चाहिँ थुलि जक तये। थुलि जक चाहिँ तये खला। थौंत चाहिँ झी मार्पा गुरु चाहिँ थः भिन्चापिं लिसे चाहिँ ल्वाःगु, थःम्हं हे चाहिँ सैनिक चाहिँ कृत्रिम तवरं चाहिँ ऋद्धि प्रातिहार्य निर्माण यानाः इमित ख्यानाछ्वःगु, इमित चाहिँ शरण कयाः चाहिँ शिष्य रूपय् स्वीकार यानाः कयाबियागु तक चाहिँ खँ चाहिँ थन तये। अनं च्वयेगु खँ झी चाहिँ कन्हय् चाहिँ सुरु याये का। का सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा। मिलारेपाया चाहिँ गुरुया चाहिँ झी महायोगी बाखं न्यनागु प्रभावं विश्वय् चाहिँ वयाच्वंगु कोरोना भाइरसया चाहिँ प्रभाव चाहिँ मदया वनाः सकसियां आनन्द सुखपूर्वक चाहिँ जीवन हनावने फयेमा।